काहे अइला तू काहे अइला अब गान बबुआ तू काहे कहाँ तोहर घर बाटे कहाँ तोहर दुआरवा अरे कहाँ पड़ेला मकान बबुआ मालिक कहतारी तू है बगान में धड़धड़ाई घुसल जाता तू जाना तरीके कर बगान हो ये जनक जी के फुलवारी हो आ तू बिना आदेश से घुसल जाता तारा डर बैठे लागो अरे कहाँ तोहर घर पड़े कहाँ तोर मकानिया बताओ बाबू बताओ बाबू कहाँ पड़ेला मकानिया बताओ कहाँ पड़ेला मकानिया बताओ बाबू राकेश कुमार यादव पुरेठा अपना मामा के नाना जी की आत्मा के शांति हेतु हजारों रुपये के पुरस्कार ऐसे ही फुलवारी लगा के कोई बाड़े रवा लोग फुलवारी के जोगी मालिक जब इतना बात रामचंद्र जी के कहली तो रामचंद्र जी सांवरे रहले लेकिन मोहाई लगली उनका मुंह से टप टप बुझाई के सूरत जुवता मालिक के मन एने ओने होखे लागल कि राजा बातें में फंसा के दो चार मिनट और बतिया लेती यही बहाने लगली अपन जाल बिछावे कि मालिन मिथिलेश्वरी सुनिए हमारी बहन अयोध्यापुरी मम ग्राम बसी है धाम जहाँ रघुवंशी राकेश यादव राहुल बोलवा साहब हम लेकिन हम तो नहीं कह सके ऐसे कि हमनी के रिश्ता ऐसा कुछ गड़बड़ चलेला लेकिन कोई चीज से जरूरत रहे आगे में डरना का अब है मालिक भगवान के देख के मालिक के बता दे कि हमारे अवधपुर में गांव हो राजा दशरथ के लड़का है गुरु जी के आगे पा के हम बाग घूरे आई बानी हे मालिक तनी दया दृष्टि को